हेलो संगवारी कार्यक्रम सुनइया सबो संगवारी मन के कार्यक्रम म स्वागत हे। मैं हावं आप मन के संग म रामविलास पटेल। तो संगवारी हो, आज के कार्यक्रम ला करत हन शुरू अउ लेवत हन पहली फोन ला। हेलो। हाँ, हेलो भैया, पटेल भैया, राम राम। राम राम संगवारी। हेलो संगवारी कार्यक्रम में स्वागत हे जी। बहुत बहुत धन्यवाद भैया। पवन कुमार सेन बोलत हूँ भैया, गंडई पंडरिया से। अच्छा अच्छा, पवन कुमार सेन जी, कैसे हवा? बहुत बढ़िया भैया। ये दे अठवाई उठवाई के कार्यक्रम जो हमर गांव में गंगई मंदिर, शीतला मंदिर और दुर्गा मंदिर में चलत हे। अच्छा। हाँ भैया। अउ पाछू दारी के कार्यक्रम सुना? हाँ, बिल्कुल बिल्कुल। कैसे लागिस आप मन के जस गीत? बहुत सुंदर भैया, मैं पाती तक लिखे हूँ, आप मन के केंद्र में पहुँच गए होही तक चिट्ठी मिलिस मैं। अच्छा अच्छा, पाती भी लिखे हा? वाह, मैं तो वही मोर मुख्य काम है भैया, मतलब समीक्षा लिखे के आदत है भैया। अच्छा, चला बढ़िया बात है संगवारी, समीक्षा करे ले ही कार्यक्रम में निखार आथे या कोई भी चीज में। हाँ हाँ। तो आज के कार्यक्रम में का गीत सुनना चाहा? अब हम, हाँ, भगवती साहू के एक सुंदर जीवन से जुड़े हुए गीत है भैया। ओला सुनवा देते, डारा ले टूट के पाना गिरे देखो भुइयां में जी। भगवती साहू के गीत है, बहुत ही बढ़िया गीत है। हाँ, अउ एला ना मैं अपन पसंद अपन संगवारी मन तक पहुँचाना चाहत हूँ भैया। जी जी, बतावा, आप मन के संगवारी मन के नाम बतावा। अब मोर तो मुख्य संगवारी है रोशन लाल देवांगन, रोशन बंछोर, पन्ना लाल सेन, परमानंद सेन, यही मन सब संगवारी भैया। अच्छा, तो आप मन के जो भजन वाला गीत है, है ना, आप मन के नगरी में पहुंचात हन, आप मन हमर कार्यक्रम में फोन करे कर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। हेलो संगवारी में स्वागत है जी। हेलो संगवारी। हाँ संगवारी, कहाँ ले बोलत हा? कारी छापर ले। कारी छापर ले, कौन जी? सेत कुमार मेहर। अच्छा अच्छा, सेत कुमार मेहर जी के दोबारा फोन लगे हे हमर कार्यक्रम में। हाँ। कैसे हवा मितान? ठीक है। अच्छा, अउ कार्यक्रम सुनत हा? हाँ, कार्यक्रम चलत हे। अच्छा, कैसे लागिस पाछू बेरा के कार्यक्रम? ठीक है, ठीक। अच्छा, तो आज का गीत सुनना चाहा आप मन? आज वो ये सुना दिया उसे। तो सेत कुमार मेहर जी, आप मन ला बढ़िया भजन गीत सुनात हन कार्यक्रम हेलो संगवारी में। आप मन फोन करे कर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। हाँ, ठीक है। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डारा होगे सुन्ना ना, ए पाना के बिना ना। डारा होगे सुन्ना ना, ए पाना के बिना ना। हेलो। हेलो। हेलो संगवारी में स्वागत हे जी। हाँ, नमस्कार, नमस्कार भैया। नमस्कार संगवारी, कोन बोलत हा मितान, कहाँ ले बोलत हा? कर्मा चौक, लोहारीडीह, थाना रेंगाखार, जिला कबीरधाम, छत्तीसगढ़ से बोलत हँव मितान। अच्छा, अच्छा, नाम बतावा आप मन के? जसवंत साहू बोलत हँव मैं, हाँ। अच्छा, जसवंत जी, का करथा आप मन? मोटरसाइकिल रिपेयरिंग करथँव भैया। अच्छा, अच्छा, तो काम के दरमियान आप मन रेडियो ला सुनत हा का तो? दुकान में रिपेयरिंग करत करत अच्छा अवसर मिलथे, समय मिलथे। अच्छा, अच्छा, और रेडियो कतका दिन ले सुनत हा? रेडियो भैया, मैं तो लगभग 10 साल के उम्र रहिस ना, तब के सुनत हँव, मतलब मोला लगभग 23 साल हो गए। अच्छा, अच्छा, तो अब तक कोनो आकाशवाणी केंद्र में पाती भेजे हा, चिट्ठी पत्री? और रायपुर में तो भेजथँव मैं, हाँ, लेकिन अभी थोड़ा कम कर रहे हँव। अच्छा, अच्छा। और ये रेडियो के दीवाने ग्रुप अपन चलथे ना, हाँ, हाँ। वहाँ से ग्रुप से आज मैं देखेंव कि आज रायगढ़ के रिगार्डिंग हे कहिके। जी। चलो, क्योंकि आज अलार्म मिला रहा मोबाइल में कि समय छूटे मत कहिके। चला बढ़िया, आप मन के अलार्म भी मिल गए हमर आकाशवाणी केंद्र रायगढ़ में। और अलार्म मिला, वो जब फोन भी लग गए थे। हाँ, हाँ। और ऐसे कि कोई भी समय, हाँ, समय के सदुपयोग कर अच्छा होथे। और आकाशवाणी रायगढ़ में पहली बार मोर फोन लगे हे। बहुत बहुत बधाई संगवारी आप मन ला, पहली दफा फोन लगे। हमन चाहबो पहली फोन नहीं होय, बल्कि ऐसे ही लगातार फोन करत रहिहा। कल यानी बुधवार के हिंदी कार्यक्रम के रिकॉर्डिंग होथे। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। और गुरुवार के शाम 4 बजे हेलो किसानवाणी होथे, जेमा किसान भाई मन के जो समस्या रहिथे, पशुपालन, मुर्गी पालन, मछली पालन, जो भी रहिथे, हाँ, हाँ, हाँ। ओकर रिकॉर्डिंग होथे। हर दिन होथे, मंगल, बुध, गुरु, तो ये दिन में भी फोन कर सकथव आप मन। तो रिकॉर्डिंग इही समय होही का? हाँ, रिकॉर्डिंग 4 बजे ही होथे संगवारी। हाँ, हाँ, हाँ। तो आप मन ला का गीत सुनाबो आज जी? आज के एक पूरा हमर काम के हे, मतलब जतन करो धरती के भैया। अच्छा, जतन करो रे धरती के, बढ़िया गीत हे संगवारी, आप मन के पसंद हे ना। तो जसवंत साहू जी, आप मन हमर कार्यक्रम में फोन करे कर बर धन्यवाद, और आप मन ला सुनात हन कबीरधाम में बढ़िया सुघर गीत ला, फोन करे कर बर पुनः धन्यवाद। जतन करो भुइयां के संग, जतन करो रे, जतन करो धरती के संग, जतन करो रे, जतन करो भुइयां के संग, जतन करो रे। मोर जतन करो रे, ओ, मोर जतन करो रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग भैया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करो रे, ओ। जतन करो धरती के संग, जतन करो रे, जतन करो भुइयां के संग, जतन करो रे, जतन करो धरती के संग, जतन करो रे, जतन करो भुइयां के संग, जतन करो रे। तुंहर अंगना में ठाढ़े जनम के भूख पियासे, अपन तन के पसीना ल दे दो, मोर मन गदगद हाँसे। तुंहर हंडा के बसनी मैं, तुंहर हंडा के बसनी मैं, सरग के दुआरी आंव, मैं माटी महतारी आंव। मोर जतन करो रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग देवइया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करो रे, ओ। जतन करो धरती के संग, जतन करो रे, जतन करो भुइयां के संग, जतन करो रे, जतन करो धरती के संग, जतन करो रे, जतन करो भुइयां के संग, जतन करो रे। अपन आँखी के आंसू ला तुमन मोला दे दव। मोर ओंठ के हाँसी ला तुमन चुप्पे ले लव। तुंहर आँखी के सपना, तुंहर मोर जतन करव रे। जतन करव धरती के संग, जतन करव रे। हेलो। हाँ जी। हेलो संगवारी। हेलो संगवारी में स्वागत हे संगवारी। हाँ जी, मैं राम प्रसाद सोनी रायगढ़ ले बोलत हूँ, राम राम। राम राम, राम राम, राम प्रसाद जी, कैसे हवा? हाँ जी। अच्छा, रेडियो कब ले सुनत हा संगवारी? रेडियो तो मैं सन 70 ले सुनत हूँ। अच्छा। वैसे तुंहर प्रोग्राम में आज पहली बार लगिस हे। अच्छा, अच्छा, बधाई हो आप मन ला। आप ला भी भाई। अउ का काम बुता करथा आप मन? काम बुता तो आँखी हे, काम नहीं करे तो बुता काम तो नहीं कर पाओ, खाली बस यही मनोरंजन करत रहूँ। अच्छा, तो गाना वाना भी गाथा? गाना गाँव नहीं, सुनथों मैं, हेलो फरमाइश में भी लगाथों मैं, और तुंहर प्रोग्राम में भी चालू होइस हे, तुंहर में भी ट्राई करे हूँ। जी, जी, तो आज का गीत सुनिहा आप मन? आज सुना देवा केदार यादव के गाए हमरो पुछैया भैया कोनो नहीं हे गा। आहा, बढ़िया हे संगवारी गीत आप मन ला सुनात हन। राम प्रसाद जी, फोन करे कर बर आप मन ला धन्यवाद। हमरो पुछैया भैया कोनो नइये गा, हमरो देखैया भैया कोनो नइये गा, हमरो पुछैया भैया कोनो नइये गा, हमरो देखैया भैया कोनो नइये गा। गोरी नइये, कारी नइये, टुरली मोटियारी नइये, जिनगी के संगवारी नइये, सुघर कस कारी नइये। गोरी नइये, कारी नइये, टुरली मोटियारी नइये, जिनगी के संगवारी नइये, सुघर कस कारी नइये। रांध के देवैया भैया कोनो नइये गा, हमरो पुछैया भैया कोनो नइये गा। रांध के देवैया भैया कोनो नइये गा, हमरो पुछैया भैया कोनो नइये गा। हंस कटा डारिस भाई, मन बीमरहा खोजत हावय घर बइठे दवाई, घर बइठे दवाई। पारा भर ल गड़त हे मोर आधा रात अवई, आधा रात अवई। चुगरी नइये, चारी नइये, गिल्ला नइये, गारी नइये, बाबू के किलकारी नइये, नोनी के महतारी नइये। चुगरी नइये, चारी नइये, गिल्ला नइये, गारी नइये, बाबू के किलकारी नइये, नोनी के महतारी नइये। रात दिन लड़ैया भैया कोनो नइये गा, हमरो पुछैया भैया कोनो नइये गा। रात दिन लड़ैया भैया कोनो नइये गा, हमरो पुछैया भैया कोनो नइये गा। उड़र करके कूद कूद के ससुर के घर जातेन, ससुर के घर जातेन। रंग रंग के आनी बानी के तीन तेल के खातेन, तीन तेल के खातेन। तेकरो ऊपर घेरी बेरी थोथना ला उरमातेन, थोथना ला उरमातेन। गाँव म तो पुछारी नइये, हीरा के चिन्हारी नइये, भांवर के तियारी नइये, सारा नइये, सारी नइये। गाँव म तो पुछारी नइये, हीरा के चिन्हारी नइये, भांवर के तियारी नइये, सारा नइये, सारी नइये। ये भांटो। अरे भांटो कहैया भैया कोनो नइये गा, हमरो पुछैया भैया कोनो नइये गा। हेलो संगवारी में स्वागत हे जी। नमस्कार। नमस्कार जी, कहाँ ले बोलत हे मितान? छोटे अतरमुड़ा ले। छोटे अतरमुड़ा ले कौन? सर, पटेल। अच्छा पटेल जी, कैसे हवा? बढ़िया। बढ़िया हवा? बहुत दिन, 8-9 साल हो गए, नंबर लगा दो। नहीं लगत रहिस हे, ए दारी लग गिस। आज नंबर लगे हमारे पास। हाँ, चला बधाई हो संगवारी, हमन चाहबो ऐसे ही फोन लगात रहा, वो गीत सुनत रहा कार्यक्रम में। हाँ। का गीत सुनिहा आज? गुरु गुरु भैया का ले। अच्छा, तो चटनी भी लागही एमा तो कहा तो। हाँ। गुल गुल भजिया खा ले, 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 गोरी तैं धनिया डोली, मोर संग तैं हरदा दरिया गा ले मन के गोरी, मोर संग तैं हरदा दरिया गा ले, संग मा जाबे तरिया जाबे वो। गुल गुल भजिया खा ले, गुल गुल भजिया खा ले, गोरी तैं धनिया डोली, मोर संग तैं हरदा दरिया गा ले मन के गोरी, मोर संग तैं हरदा दरिया गा ले, संग मा जाबे तरिया जाबे ओ। खट्टा हवय अमली गोरी जाम खा ले वो, गोरी जाम खा ले वो, गोरी जाम खा ले। खट्टा हवय अमली गोरी जाम खा ले वो, गोरी जाम खा ले वो, गोरी जाम खा ले। कतक मंझन के रेंगे बासी खा के वो गोरी धनिया डोली। गुल गुल भजिया खा ले, गुल गुल भजिया खा ले, गोरी तैं धनिया डोली। मोर संग तैं हरदा दरिया गा ले मन के गोरी, मोर संग तैं हरदा दरिया गा ले, संग मा जाबे तरिया जाबे ओ। मोटर हवय टेसन मा छूट गे हे रेल, छूट गे हे रेल, छूट गे हे। मोटर हवय टेसन मा छूट गे हे रेल, छूट गे हे रेल, छूट गे हे। गली गली मा बेचत हे तेलिन टूरी तेल गोरी धनिया डोली। गुल गुल भजिया खा ले, गुल गुल भजिया खा ले, गोरी तैं धनिया डोली। मोर संग संग मा ददरिया गा ले मन के गोरी, मोर संग संग मा ददरिया गा ले, संग मा जाबे तरिया जाबे वो। कुंदरू करेला बारी मा बोले वो, बारी मा बोले वो, बारी मा बोले। कुंदरू करेला बारी मा बोले वो, बारी मा बोले वो, बारी मा बोले। तोरो आगे लेवइया गली मा रोले वो, गोरी धनिया डोली। गुल गुल भजिया खा ले, गुल गुल भजिया खा ले, गुल गुल भजिया खा ले, गोरी तैं धनिया डोली। मोर संग तैं हरदा दरिया गा ले मन के गोरी, मोर संग तैं हरदा दरिया गा ले, संग मा जाबे तरिया जाबे वो। गुल गुल भजिया खा ले, गुल गुल भजिया खा ले। हेलो। हेलो। हेलो संगवारी में स्वागत हे मितान। हाँ, जोहार हे मितान। जोहार, जोहार जी, कहाँ ले बोलत ह भाई? मेटाली गांव नगरी ले खिलेश कुमार साहू बोलत हूँ का। अच्छा, खिलेश कुमार साहू जी के स्वागत हे। आप मन के फोन लगिस तो खिल गिस हमर चेहरा। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, अउ का करथे मितान? मैं पशुधन विकास विभाग में जॉब करता हूँ। अच्छा, अच्छा, पशुधन विकास विभाग में सेवा देथा? हाँ, सेवा देता हूँ। अच्छा, अच्छा, बढ़िया बात हे संगवारी, सेवा भी देना चाहिए। बिल्कुल, बिल्कुल। आप कौन बोलत हो? मितान पटेल बोलत हो का? हाँ, मैं रामविलास पटेल बोलत हँव। हाँ, हाँ, बिल्कुल। का हे, कार्यक्रम सुनत रहथन, चौपाल में अपन ग्राम सभा। अच्छा, अच्छा। तो बिल्कुल आप मन के कार्यक्रम सुनत रहथन तो बहुत ही अच्छा लगथे। अच्छा, अच्छा। आप बोले के अंदाज बिल्कुल मितरहा अपन बोली भाखा जो है ना, बड़ा सुघर लगथे। अच्छा, अच्छा, चला संगवारी, अच्छा लागथे हमर कार्यक्रम और आप मन ला अच्छा लागथे का, तो हमू मन ला भी गदगद हो जाथन, हमू मन भी। हाँ, बिल्कुल। और जोश आ जाथे जी। हाँ, वो काय अभी नवा कार्यक्रम शुरू करे हो अभी, हेलो संगवारी, तो बहुत ही अच्छा लगा। तो आज के अब दूसरा कड़ी की निकाली है, तो बहुत ही बढ़िया लगा तो कार्यक्रम। अच्छा, अच्छा। तो आज का गीत सुनिहा अउ सुनाहा हमर संगवारी मन ला? अब्बड़ बिहाव के सीजन चलत हे, वो सब जगह वैसे बिहाव माढ़े हे, त ओकर हिसाब से बिहाव गीत सुना देते हैं। अच्छा, विवाह के गीत सुनना हे आप मन ला, शादी बिहाव के? हाँ। चला संगवारी, बढ़िया गीत सुनात हन आप मन ला, फोन करे कर बर धन्यवाद। तैं बलाए रे मैं आयो, हो रे मैं आयो, तोरे घर के मुहाटी ला नहीं पायो, तोरे घर के मुहाटी ला नहीं पायो, हो रे हो रे। लाली गुलाली छिटत आयो रे, छिटत आयो, तोरे घर के मुहाटी ला पूछत आयो, तोरे घर के मुहाटी ला पूछत आयो, हो रे हो रे। बागे बगीचा बाबू के डेरा, वो बाबू के डेरा, जरा पानी पिया दे धरम केरा, जरा पानी पिया दे धरम केरा, हो रे हो रे। तोला साबर धरे ला, तोला साबर धरे ला नइ आवय मीत, धीरे धीरे, धीरे धीरे अपन धोती ला तीर, धीरे धीरे। तोला माटी कोड़े ला, तोला माटी कोड़े ला नइ आवय मीत, धीरे धीरे, धीरे धीरे अपन कुरता ला तीर, धीरे धीरे। तोला माटी जोरे ला, तोला माटी जोरे ला नइ आवय मीत, धीरे धीरे, धीरे धीरे अपन पागा ला तीर, धीरे धीरे। का हरे हरदी, का हरे हरदी, भई तोर जनामन, भई तोर जनामन, का हरे हरदी तैं लिए आवता। मर्रा रे बारी, मर्रा रे बारी, भई मोर जनामन, भई मोर जनामन, बनिया दुकाने दीदी लिए आवता। का हरे पर्रा, का हरे पर्रा, भई तोर जनामन, भई तोर जनामन, का हरे पर्रा तैं लिए आवता। सिया पहाड़े, सिया पहाड़े, दीदी मोर जनामन, दीदी मोर जनामन, कर्रा के घरे दीदी लिए आवता। हेलो, हेलो, हेलो संगवारी में स्वागत हे जी। राम राम संगवारी। राम राम संगवारी, कहाँ ले बोलत हे मितान? मैं बिलाईगढ़ बोलत हँव मितान, रोशन देवांगन। हाँ, हाँ, रोशन देवांगन जी के फोन करे ले रोशन होगे भाई कार्यक्रम। हाँ, हाँ। का करिहा, अब्बड़ बेर लगात हँव, लगत नहीं रिहिस, आज बड़ा मुश्किल में लगिस। अच्छा, अगोरा करे ले ओकर मजा कुछ अउ आथे जी। हाँ, इंतजार के फल मीठा होथे मितान। हाँ, तो जानत तो हवा, अब इंतजार के घड़ी होइस समाप्त आप मन के। हाँ, हाँ, हाँ। तो आज का गीत सुनाना चाहिए हमर संगवारी मन ला? आज पंचराम मिर्झा के आवाज में हो, तोर कंचन काया ला सोन पुतरी कस समराहूँ। हाँ संगवारी, बहुत ही अच्छा सुघर ददरिया गीत हे आप मन के पसंद। हाँ, ददरिया हे मितान, अउ एमा रायगढ़ शहर, रायपुर, राजनांदगांव, सब कोती के बखान हे मितान ए गाना मा। अच्छा, अच्छा, तो पूरा छत्तीसगढ़ के बखान ले भरे गीत हावे कहा, तो आप मन के पसंद के गीत पंचराम मिर्झा के गाए गीत हे। हाँ, हाँ। तो चला संगवारी, आप मन ला फोन करे बर धन्यवाद कहत हन अउ सुनात हन आप। हमर मितान मन के ना लेना चाहत रहे, रायगढ़ शहर हमर मितान हवे। अच्छा, अच्छा, बतावा। तो गेंदलाल श्रीवास हे, संतोष श्रीवास हे, शिव कुमारी हे, राम दुलारी हे, पुरुषोत्तम सिंह हे, अउ शिव कुमार चौहान हे, लक्ष्मण वाधवानी हे। अच्छा। हाँ। तो चला संगवारी, आप मन ला फोन करे बर धन्यवाद कहत हन अउ सुनात हन सुघर छत्तीसगढ़ी गीत ला। पुनः आप मन ला धन्यवाद। तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही सम्हराहूँ। तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही सम्हराहूँ। छत्तीसगढ़ के आनी बानी, छत्तीसगढ़ के आनी बानी, जिनिस तोला पहिराहूँ। तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही सम्हराहूँ। तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही सम्हराहूँ। बस्तर ले मैं लाहूँ तोर बर टिकली माला फुंदरी, रायगढ़ ले वो नांग मुरी करधन पैजनिया मुंदरी। बस्तर ले मैं लाहूँ तोर बर टिकली माला फुंदरी, रायगढ़ ले वो नांग मुरी करधन पैजनिया मुंदरी। रायपुर के फुल्ली काजर मा, रायपुर के फुल्ली काजर मा, रूपे ला बड़ सुघराहूँ तोर कंचन काया ला वो। ए सोन पुतरी सही संभराहूँ तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही संभराहूँ। नांदगांव के सुर्रा सांटी सबो के मन ला भाही, बिलासपुर चांपा के सुंदर पोलखा लुगरा कोसाही। नांदगांव के सुर्रा सांटी सबो के मन ला भाही, बिलासपुर चांपा के सुंदर पोलखा लुगरा कोसाही। अचरा में वो एक तीर नानुक, अचरा में वो एक तीर नानुक, नावे ला मोर छपाहूँ तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही संभराहूँ। तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही संभराहूँ। हेलो संगवारी के कार्यक्रम इहीं सिरावत हे। आज के कार्यक्रम म तकनीकी सहयोग रहिस हे पंकज धवलकर के, प्रस्तुति सहयोग रहिस हे रमाशंकर शुक्ला के। कार्यक्रम के संचालन करत रहेंव मैं आप मन के संगवारी रामविलास पटेल अउ कार्यक्रम के प्रस्तुतकर्ता रहिन हे नीरज प्रभाकर। तो देवा बिदा आप मन के संगवारी रामविलास पटेल ला। राम राम, जय जोहार।